जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाणा। 14 तारीख, 9वा महीना, 2024 साल, श्रावण मास, भजन समाप्त, भजन कार्यक्रम, एल्लाराम तांडा, मंडल बिचकुंदा, जिल्ला कामारेड्डी, तेलंगाणा। कवि गायक देवीदास चौहान, एल्लाराम तांडा, मंडल बिचकुंदा, जिल्ला कामारेड्डी, तेलंगाणा। देवीदास महाराजेन सन्मान करेर माई आवछ। आनंद बेचारी राम राम महाराज। सदे सामका माता की। अवतारे जेताराम महाराज। याडी केरीच सेवालालेन हो, चाल जामा हैदराबादेन। देवी केरी मारे सेवालालेन हो। याडी केरी मारे सेवा। जगदंबा विचार करना। बोले लाग रे बाबा लालेना, गोळा करला रे तांडेवाळेना, चाले। देवी केरी मारे बाबा। याडी केरी रे वाई बापूना। गोळा करल नाने मोठेना, भिडाल जणी रा सुगी सरार हो। याडी केरी सेवालालेन चाल जामा हैदराबादेन महाराज। आदिना शिष्य ती केलाग सेवालालेन। ए सेवालाल के लागो। बरोबर। अन तो आते ती सामनी लाद, सामनी जा। देवी केरी मारे बाबा लालेन हो। सेवालाल विचार करना। गोळा कीदो रे तांडेवाळेना। जगदंबा बोलारी आया बहो चाल। देवी केरी मारे बाबा। आओ। देख महाराज, असो सेवालाल केला, आदिमा शिवशक्ती केला सेवालाल ना सेवालाल। चाल के लागो, तयारी करला। पुरा तांडे नाने मोठे लोकून गोळा कर लिदो, गोळा जे। असे नायक कारभारी, नात्या वडत्या, भिला कारभारी रशे। अन 300 घरेर तांडो सेवालाल सोबतेर मायर। बरोबर। पुरा नाने मोठे गोळा कर लिदो, गोळा जे। भिडोल धणी देशेन जायेरी। कीदो तयार वही राजाना। अरे भाई, भले, भले। गावाडी पर बेलो जागुळे। देवी केरी मारे बाबा। आहो, धीरे धीरे जारी रे लदेणी। अरे गो मुकाम आवा गो पेटा। दन डुब गोर पेटा गामे पाहो। देवी केरी मारे बाबा। आहो। देख महाराज, असे लदनी गावडी पगर अशा सांडे गुणी भेळली दो सेवालाल। हाक मारो तांडेवाळेन। धीरे धीरे लदणी चलेगी, लदणी। रेगो मुकाम पेटगाम आवो, पेटगाम। पेटगामे महाराज दन डुबो। हवा। ओता खिला ठोपन गावडी रोप दे, गावडी जा। हा, असोच काय हेगो। हवा। अन आपण आप काय बोरिंगेन काय जावाचा मोटर चालू करे ना। हवा। जे प्रमाण माटी मन खेतेन जा सकलागो आज। बरोबर। अन पाणी सार रात मन बराबर छे। वरे खेतेरो टेंशन लागी। टेंशन लागी। हरिनामे भाव छे पण खेते भाव छे, खेतेन चलोगो। हवा। उजान मग गोजो गोला रेडू ले जाओ मार सोबतेर माई। ठालो न जाणू। ठालो न जाणू। रेडू जातानी मन की हचे। मोटर चालू करनाको। हवा। अन महाराज, गलमा से खुला कर दिनो। बरोबर। अन से बारू करच कलागो ई। हुंदरू वरूज बारू कराचा। अन रेडू चालू करलेन महाराज सोगो। निंदेमा। निंदेमा। हवा। रेडू बोलो, बोलो। हवा। आखरीन काय केलागो रेडू? काय केलागो? महाराष्ट्रामध्ये पाणी लई पडलाले। हवा। आंध्रामध्ये कम पडलाले काय? कमी पडलाले। हवा। ओवडी घर डगर गे, ओवडी ई डगर गे, पूरा रेडू वार्ताल केरो दुसरे गामे। सारी देशेर वार्ताल केला। हा। दुसऱ्या दुसऱ्या गामेर वार्ताल केरो। पण वर गामेरू केरो कोनी। वर गामेरू केरो कोनी। हवा। ना वो वार्ताल के के, कती लोक मर गे, हवा। कती घर पड गे। हासो हासो केरो रेडून माटी टपको जागो। माटी नाव गिरे रीस। देख भाई, कुणको मर गे केरो, कुतो घर पड गे केरो छे। हवा। अन मारो पाणी केवड गो को। आर बाळन धाटो। आर बाळन उठो महाराज। गडबडेती। मारो गलमा केवड गो को लागो। जान गलमान दिटो। हवा। वो आज येरो गलमा फुटन आजे केर खेत बार रो, आजे केरो खेत। बार रो। आजे केरो खेत बार रो। हवा। ना होटो आय माटी रेडू कने। बरोबर। तू के लागो। सारी जगेरो महाराष्ट्रारो केची, आंध्रारो केची। मार आपणो पाणी आपणे अन आपणो खेतेरो पाणी तोन कोनी कोलरो, तोन फोडूक मारू, फोडूक मारू। देख महाराज, आपणो माइंड काई काई चलावाचा, जुजू चालाचा, हवा। ये माइंडेन आपण आचो चलाया, जर आचो प्रार्थना करिया, आचो चाला। तो आपणे आचो सुधारण म्हणा, सुधारण। जय गोपाल। जय करी मारे बाबा लाल ना हो। याडी करी मारे बाबा। दन डुबागो पेट गामे पा। सोपे पाल रे खिला रोपन। अरे भाई। दन निकळो सवारो हेरो जाओ। देवी करी मारे बाबा। आहो, दन निकळो सवारो हेरो जा। अरे भाई। थोडा दिनेर धोळे धनेन। थोडे ना। गवा चरणार चारो मळे दे। देवी केरी मारे बाबा। आहो, सेवालाल विचार करना। हापा बदुएर परेशान। गावाडीन रे चारो मळे दे। देवी केरी मारे बाबा। आहो, खरोजकार। हा, आपणो नाथुराम मारो भिया, वही भजनकारी। बरोबर। आज कोनी हमार महाराज, हेतो जनातीव भजनकारी छ, अन वो शेत सकेन हम छा, न तो हमेन काई आवे, वो नुना लार, हमार लार मदद सकेन आणि हम आतेल गाडी करेचा। आवा। आणि हरिनामेर माई, अन 11 रुपया भजने 500 देन आवचा, आदिमा शिशु गाने खाते दिए, ओरे संसारेम शुक्र काढा। जय गोपाल। सेवालाल ना। याडी केरी मारे बाबा। विचार पडो रे बाई बदुना। गावडीन रे चारो मळेनी, लवारान रे दूध पुरे। सेवालाल बोला रो देवीना। फसाना की याडी मन लाना। घणो धोखो हेगो याडी मना। देवी केरी मारे बाबा। आओ। देख म्हणा, हापा बदू फिरा कारभारी केलाग सेवालालेन। हवा। ए सेवालाल के लागो। बरोबर। तू याडीर वास्ता मलकेर माई फसा नाको, फसाज। लागो। 5 मिनिट छो। हा, खरो खरो टेमेन आदी मा अशी स्थिती केलाग सेवालाल। हवा। ए याडी के लागो, ए मलकेर माई हमेन तू फसा नाकी, फसाज। गावडीन रे चारो मळेनी, लवारान रे दूध पुरेनी, फसा नाकी याडी मलके म लान। देवी केरी मारे बाबा। आ, जगदंबा बोली हालो हाल। सेवालालेन काई रे बोला। मोटी मोटी कळी रो वावर। याडी केरी मारे बाबा। आओ। देख महाराज, आदी मा अशी स्थिती केलाग सेवालालेन। हवा। ए सेवालाल के लागो। अरे बापू। बडी बडी काळी आवार छ। मोटो के लागो जंगल, ढोर भूक लागरी छ के लागो। अन बडी बडी घौर कडवारी सुडी छ। भूकेती ढोर रोरे छ। अन ढोर मले खेतारीम छोड द पार चरी, पार ज चरी। जना याडी मलकेर माई कोई लोक हमेन महान करिये के लागो। अने खेत खेतार काई करिये आपणेन, हमेन महान करिये करतानी हमारो संग्राम महाराज भजनकारी, हवा। अन तबला मास्टर, अने यूट्यूब चॅनल, अन ऊच जोर करन, अन सेन केतो हुयो, अन केरी दिनोणु, काई दिनोणु, क्या बडी तो हिम्मत बडी, कजू हिम्मत करतानी, आतेलगा लाय केतानी, भजनेर वेळेर माई 21 रुपया 500 देना आवचा, आदी मा आशीष खाने खाते दे, और ये संसार में सुख कराजे गोपाल। भगवान। हाँ, चला। ओ, धनुष हात आयो जलमेना। मालम ये गोर तांडे वाळेना। समाजेरो र कीदो उदार। देवदाता काळी रे। देख महाराज, धनुष हात जलमेन आवगो। देख महाराज, तांड्या मालम वेगो आज के लागो, धनुष हात के लागो। जलमेन आवगो, आपणे कुळान उदार करनाको, उदार ज। नावटमेन धन्य धन बाळा मोठो वेगो। जना केलाग। काई कछ? याडी केलाग। याडी बोलरी वही बाळेना। घणी नानकी उमर बेटा तार। अरे भाई। तू वग जो तारे मोसरे मा। देवता गवाळी रे। आओ। याडी केलाग। ए बेटा के लागो। अंदार उमर नानकी छ। तोन के लागो घणो डर छ। अन नानक्यापणो छ के लागो तारो। हावा। अन तू कधी तांडेम ज्यादा फरेस मत। जानेरो। अन तांडेम कधी बोलस मत। हावा। तारो तू मोसरेम र, मोसरे से मा। रे भो। हनु केतानी माता बोलरी वही बेटान। देती धन होई रे ना। अरे भाई। धनु सागर मोटो रे ना। धनु सागर घर रे। देवा दाता गवाई रे। धनु सागर घर रे। धनु सागर बोल रो बापेना। मन बापू तुम्हारी वातेन। मर गेरो रे टेम आरो तो। देवा दाता गवाई रे। आओ। देवा धन्य ती धन बाळा मोटो होगो। आवा। देवदत्ता गवळी के लागो बेटा, नहीं बेटा के लागो। जना। अन मरगेर मुंडा आगो आपण पेरा पारीर कूक करिया, कूक कर। करिया। धनु साध केरो रे बापेना। हाक मार रोज जगदंबाना। काई बोलरी रे याडी रे वनो। देवा दादा गवाई। आओ। ना बाप के लागो, बेटा के लागो। हवा। मरगेर मुंडो लोक के लागो, बीज वगैरे रिया लाग। हवा। अन आपण कुकर करिया। आपण भी सोई लगाडा। आपण भी सोई लगाडा के त्यात। हवा। धनु साध आदि माया शिशु दिन हाक मारो, हाक जे। ना याडी के लाग, याडी बोल रे धनु साधना। तेरे बाबू रे तारे खेते मा, तू तो पेरला रे वही तुम्हारे। देवा दाता गवाई रे। आहो। एक मा आदि माया शिशु के लाग धनु साधेन। हवा साधेन। धनु साधेन के लाग। याडी। अरे, याडी के लागो मार खेतेम काई पेरू, काई जा। ना धनु साधा तारे खेतेम तुंबडी पेरला, तुंबडी जा। जनाव धनु साध बाप पूछे लागो ना, बापेन काई के लागो, बा के लागो आपणे खेतेम तुंबडी पेरेरो, तुंबडी जा। ना, देव देता गवाई नारे ना। पडो विचार वही बापेना। अरे भाई। काई बोलो मुंडे पिरानी तो। देव देता गवाई रे। ओ के पेरा रे बीज वगैरह। धनु साध केरो तुंबडीना। येनो हे वर धनु साध रे ना। देव देता गवाई रे। आहो। देख म्हणा, लोई कोई सोया पेरे, हवा। कोई मूंग उडद पेर लाग। बरोबर। आणि धनु साध के लागो, खेतेम तुंबडी पेर लागो, तुंबडी जा। ना जागो जाग महाराज लोक से वाते करे लाग धनु साधे। हवा। धनु साध के लागो, एंड होगो के लागो, खेतेर माई तुंबडी पेरो, तुंबडी जा। जना टेमेन। हवा। ओ टेमेन धनु साध तुंबडी पेरना के लागो और खेतेर माई। हवा। तुंबडीर मोडे निकळी, तुंबडीर मोडे। दमेती धन बापूरे ना। वाते कर रे धनु साधेरा। विचार पडगो चलो ना। देव। गवळी रे। आवरे म तुंबडी रे ना। मोडे निकळी रे वही केते मा। विचार पाडवो बोये धनु हो। देवदत्ता गवळी रे। आहो। देख मग अशी तुंबडी खेतेर माई लागी। हवा। लोकूर खेतेम देखो तो गहू, बाजरी, चोळा, झारल्या र। बरोबर। धनु साधेर खेतेम तुंबडी लागे लाग। हा, हा। ना असे टेमे ना, अन तुंबडी तोडेर दन आवगे, दन जा। ना धनु साध, धनु साध विचार करना। जारो तांडे मंजूर केना। कोई आया नी मंजूर तांडे मा हो। देवदत्ता गवळी रे। आहो। एक महाराज, धनु साध तुंबडी तोडेन आवगी। बरोबर। तांडेम जातानी महाराज से मंजुरेन हाक मारो तो कोई मंजुरे आन काम छे, कोई जाय। तेना काळेरो चंद्र महाराज। हवा। कती चार बाजरी जर लाना, तो हमार बाल बच्चान घाल्या। बरोबर। धनु साधेर मंजुरीन तुंबडी जर तोड्या तो काई खाय हमार बाल बच्चा कतानी कोई जायन काम छे, कोई जायन। जना एक डोकरी महाराज, एक डोकरी धनु साधेर तुंबडी तोडेन निकळी, तुंबडी तोडेन। दनभरो डोकरी तुंबडी तोडी। हवा। अन सांजवा एक पाटलीर माई तुंबडी गोकलाई, मार सांज नाती पोत रमिये करतानी। रमेरो डाव शिकाऊ करन। हा, सांज एक तुंबडी गोकलाई। हवा। वो तुंबडी मार रमते रमते फोणा के छे जावो, गहू निकळो, गहू जा। ना पेलो अवतार धनु साध तुंबडीर माई गहू पचाय, गहू जा। सदनाथ महाराज की।